ए साले ल देख ले, घर के काम ला छोड़ के मेर आके मीटिंग करथे। चल घर में चल, अब तोर दाई ह बताही तोर मजा ला। इही टूरा ह त बुलाए रहिस मोला, फटाका फोड़बो अइसे कहिके, तब आए हन हम ह। सारा बेटा अपन बचाव करे बर मोला फंसाथस रे। रुक जा बेटा, जान दे तोर बाबा ला, ओकर बाद बताहूँ तोर मजा ला। कुछु नो हरे गा बाबा, अइसने आए रहेंव मैं हा, अउ यहू ल बुलाए रहेंव, आ जाबे अइसे कहिके। फटाका वटाका अभी नहीं फोड़न, अभी दिवाली हे गा, 2-3 दिन हे, दिवाली में फोड़बो ना कस के फटाका, अभी अइसने मिले बस बर आए रहेंव। तुम्हर मन के सब चालबाजी ल जानत हों रे मैं हा। अभी ये डंडा म लगाहूँ ना, पूरा बत्तीसी बाहर आ जाही तोर, दांत दिखात हे बस। अतना देर हो गे, ए टूरा अभी तक ले नहीं आए। तोर से पहले मैं ह ओकर पहुंच जाहूं, अइसे कहिके होशियारी बस मारत रहिस हो। फटाका फोड़े के लालच में घर में काम करत रहेंव, तेला छोड़ के आए हों। अउ टूरा ल देख ले, अभी तक ले नहीं आए। जाम भी अगर फले रहतिस, त ओकर आत ले मोर टाइम पास हो जातिस बढ़िया। जामो ह घलो नहीं फले हे। अरे वाह, एक ठो जाम हे यार, वहाँ दे ऊपर में, बहुत ऊपर में हे, लेकिन कुछ ना कुछ करके ओला तोड़े बर पड़ही। का करों जाम ला तोड़े बर? अइसे करथों, पेड़ ल काट देथों, तहन बढ़िया खाहूं जाम ला। अरे नहीं यार, पेड़ ला नहीं काटों, पेड़ ला काट दूं तहन फेर दोबारा फले में थोड़ी लग सकही। नहीं, पेड़ ला काटे वाला आइडिया ठीक नहीं हे। वैसे भी पेड़ वेड़ ला नहीं काटना चाहिए। पेड़ पौधा प्रकृति से मिले बहुत ही बहुमूल्य उपहार हे हमर मन बर, जेला हमन ला हमेशा संभाल के रखना हे। अउ हमन सब ला ये कोशिश करना हे कि हमर वजह से ना ही ये प्रकृति और ना ही पेड़ पौधा, ये सब ला कोई नुकसान मत पहुंचे, वैसे हमन ला हमेशा कोशिश करना चाहिए संगवारी हो। एको ठन कुछु कहीं घलो नहीं दिखत हे, जेमे जाम ला तोड़ लेतेंव। कुछु नहीं दिखत भाई ये पास में तो। कैसे करों? कुछ तो आइडिया लगाए बर पड़ही ना जाम ला तोड़े बर, लेकिन घर में साफ सफाई के काम ला छोड़ के तो आ गेंव, लेकिन जाहूं तहन मोर का होही? ए ददा, कतना भयानक सोच रहिस यार। जाम ला कैसे तोड़ों कहिके सोचे बर बैठे हों, अउ का का सोच आत मोर दिमाग में। मोर दिमाग ह तको पगला गे हे, तइसे लगत हे। No, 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 no. काश मोर मम्मी ह तको मोला कॉम्प्लेन पिलातिस। अतना लंबा हो जातेंव कि वो जाम ला अइसे अपन हाथे में पकड़ के तोड़ डरतेंव। टीवी में जब जब कॉम्प्लेन के विज्ञापन आथे त आवाज ला फुल बढ़ा देथों, माँ के कान में सुनाही अइसे कहिके, तभो नहीं सुने भाई। वो सुनथे तभो अइसे, चल तो मोर बेटा बर अइसे कॉम्प्लेन ले देथों, पीही अच्छा लंबा होही, अइसे कहिके भी नहीं सोचे भाई मोर मम्मी ह। टीवी वाले मम्मी मन ह अपन लइका मन ला दूध में घोर घोर के पियावत रथे कॉम्प्लेन ला। देख देख के अतना लालच लगथे, लेकिन का करबे। काश मोर कर अइसे शक्ति आ जातिस कि टीवी के अंदर भी मैं घुस सकतेंव। कॉम्प्लेन ला घोरतिस ततका बेर पी लेतेंव अउ चुपचाप से फेर आ जातेंव मैं। हे भगवान, अइसे कोनो शक्ति दे ना मोला। अरे, ये टूरा कतना बेर के आके बैठे हे मेर, बहुत गुस्सा में होही। कुछ ना कुछ आइडिया लगाए बर लगही बचे बर एकर से। कैसे संगवारी हो, ये उदासी वाला एक्सप्रेशन ठीक हे एकर गुस्सा से बचे बर कि अउ कुछ दूसरा चीज ट्राई करों? मोला तो फिलहाल अभी बर यही ह सही लगत हे। अगर आप मन के दिमाग में कुछ अउ चलत होही त ओला बता सकथो कमेंट में। सिंपू, अरे सिंपू, कतना देर के बैठे हस रे? तोर अभी टाइम होए रे एकर आए के, अतना देर से बैठे हों मैं। वहाँ फोन करके जाना जाना, तोर से पहले तो मैं पहुँच जाहूँ मेर बोल के होशियारी मारत रहेस, कैसे अभी आत हस रे? मोर दुख तकलीफ अउ परेशानी ल तें नहीं समझ सकस रे, बिल्कुल नहीं समझ सकस तें। तो परेशानी में हों कहत हे टूरा हा, फटाका लाहे के नहीं लाहे भगवान, फटाका फोड़े के नाम से आए हों मैं एकर, फटाका भी नहीं लाए होते तो हो गया आज के कल्याण। का दुख पड़ गे रे, का परेशानी में हस तें हा? तें नहीं समझ सकस रे मोर दिल के दर्द ला, तोला बताहूँ तभो नहीं समझ सकस। तेकर ले तें रहन दे, मत पूछ मोला, कुछु मत पूछ तें। ले फटाका निकाल पहले, फटाका फोड़ लेथन। तें बोले रहेस ना, अब्बड़ अकन फटाका लाहूँ, फोड़बो दोनों झन मिल के अइसे कहिके। चल पहले फटाका फोड़ लेथन, ओकर बाद में तोर दिल के तकलीफ परेशानी सब ला समझहूँ मैं बाद में, ठीक है? साले, तेहीच एक झन होशियार हस रे दुनिया में, अउ कोनो नहीं हे का। बेटा अपन फटाका ल घर में रख दे रथे, अउ मोर फटाका ल फोड़थे, हर साल के एकर वही आदत हे, अपन फटाका ल लुका के रख दे रही घर में। अउ हमर यहाँ ही, चल ना भाई निकाल ना रे तोर फटाका ल फोड़बो अइसे कहिके, मोरेच फटाका मन ल फोड़थे। आज तको कहे रहिस फटाका ल लाबे फोड़बो अइसे कहिके। महूँ कम नहीं हों एकर से, फटाका ल तो मैं लाए नहीं हों, एके ठन बस ला लाहूँ, ओहू ल बाद में फोड़हूँ, लेकिन अभी दो नहीं एला। काला कहेस, फटाका ल कहत हस का? हव रे हव, फटाका ल निकाल फोड़बो अइसे कहिके कहत हों। अब्बड़ अकन फटाका निकाले रहेंव भाई, लाहूँ अइसे कहिके। मम्मी ह ना मोला रोक लिस। सब फटाका ल अंदर में रख, कहाँ लेगत हस अइसे कहिके ना अब्बड़ भड़किस मोर बर। सब फटाका ल आजे फोड़ डरबे त दिवाली के दिन काला फोड़बे अइसे कहिके ना बहुत लड़िस मोर से। तेकर सेती मैं ह तहन फटाका ल रख के आ गेंव भाई। ओकरे सेती तो एकदम दुखी हों मैं आज। ए, कैसे चुतिया बना हे टूरा ला, मोरे फटाका ल तो सब ला फोड़ के सिरवाए के प्लानिंग बना के रखे हे। आजेच फोड़ डरतिस सब ला, ओकरे सेती जानबूझ के घर में छोड़ के आए हंव। लाए नहीं होते काबर, ओकरे बर तो नहीं लाए हंव। अभी लाए रहते तो पूरा फोड़ के कर दे रहतिस। अपन फटाका मन ला बढ़िया संभाल के रखे रही। दिवाली 2 दिन बचे हे, अउ आजे सब फटाका ल थोड़ी सिरवा डरहूं यार मैं अपन। डाउट लगत तोर दुखी हस तेमे, मोला तो नहीं लगत, ते मन में बहुत खुश हस तैसे लगत हे। मोला दिखाए बर मुंह ल उतार दे हस। हव, सही बात हे रे, ककरो दिल के दर्द कहाँ दिखथे रे कोई ला। मोर दिल में कतना दर्द हे, कतना तकलीफ हे, तेला मैं कोई ला बता नहीं सकों ना, दिखा भी नहीं सकों। तहूँ नहीं समझत हस मोर दर्द ला, अब कैसे कर डरूँ मैं ह? कर करके तो मोला ऐसे लगत कि मैं बहुत ज्यादा सहीच में दुखी हूँ, तैसे लगत मोला। अब फोन करे ततने बेर नहीं बता सकत रहेस रे, फटाका ल नहीं लात हूँ ऐसे कहिके, काबर आते हूँ मैं ह? अब देख डरे रे तोर दोस्ती ला, कतना गहरा हे तेला। जब मैं आत रहेंव, माँ मोर से लड़िस, तब उतना दुखी नहीं लगे रहिस रे, जितना दुखी अभी लगिस तोर मतलबी अउ स्वार्थीपन ला देख के। वाह रे साले चुतिया, ते ह मोला बना हस, सबो चीज ला मोरे मुड़ी में लाके खपलत हे ते ह। का होगे, पूछ देंव फटाका लाहस नहीं लाहस के पूछ देंव त बहुत बड़ी गलती कर रहे हो का? तिही त कहे रहेस फटाका ला हम फोड़बो दोनों मिलके ऐसे कहिके। बोल ना, बोल ना, का बहुत बड़ी गलती होगे का मोर से? अब कैसे दांत दिखात हे, बोल। मैं कहत रहेंव, ये सब बात ला छोड़बो का अब? ते दुनिया भर के लंबा चौड़ा सुनात रहेस मोला, तेकर सेती बोले हंव मैं। ले अब ये बात ला छोड़ भाई, दोस्ती में तो छोटे मोटे नोक झोंक होना भी जरूरी है, ये सब बात ला छोड़। जब से तो तोरे नाटक चलत रहिस हे, मैं दुखी हूँ, मोर आत्मा तकलीफ में है, त अउ ये है, त अउ वो है, मैं तो कुछ बोलते नहीं रहेंव तोला। मैं जब आए रहेंव त तोर मूड थोड़ा सा खराब लगत रहिस मोला, तेकर सेती मैं आइडिया लगात रहेंव, कुछ ना कुछ करके एकर दिमाग ला सही करना है ऐसे कहिके। वाह रे साले होशियार, आइडिया लगात रहेंव कहत हे। का आइडिया लगात रहेस बे? दिमाग ला चाट के रख देस पूरा, वो आइडिया लगात रहेंव कहत हे। नहीं बे, वो कभी कभी थोड़ा बहुत आइडिया लगाना भी जरूरी रथे ना, तभे काम बनथे, नहीं तो नहीं बने काम ह। एकर मतलब ते जानबूझ के नहीं लाहस फटाका ल, है नहीं? अउ मोला चुतिया बनात रहेस, मम्मी गाली दिस हे, ऐसे है वैसे कहिके। अरे भाई, सही में लात रहेंव मैं, फटाका ल निकाल रहेंव, माँ ह तो गारी दिस यार, तभे तो नहीं लाहूँ, नहीं तो नहीं ला रहतेंव, ते जानथस मोला। नहीं, मोला डाउट लगत हे अब तोर ऊपर में। ते पक्का जानबूझ के नहीं लाहस फटाका ला, मोर सबो फटाका ल सिरवा दिही ऐसे कहिके, है नहीं? नो रे भाई, सही में लात रहेंव मैं फटाका ला, माँ ह गारी दिस तहन नहीं लाहूँ, दिवाली के दिन फोड़बे ऐसे कहिके तहन। वाह रे साले हो, घर के काम ला छोड़ के मेर मीटिंग करत हो रे, का मीटिंग करत हो? ये साले ल देख ले, घर के काम ला छोड़ के मेर आके मीटिंग करत हे। चल घर में चल, अब तोर दाई ह बताही तोर मजा ला। यही टूरा ह त बुलाए रहिस मोला, फटाका फोड़बो ऐसे कहिके, तब आए हन हम ह। सारा बेटा अपन बचाव करे बर मोला फंसात हस रे। रुक जा बेटा, जान दे तोर बाबा ला, ओकर बाद बताहूँ तोर मजा ला। कुछु नो रे गा बाबा, इसने आए रहेंव मैं ह, अउ यहू ल बुलाए रहेंव, आ जाबे ऐसे कहिके। फटाका वटाका अभी नहीं फोड़न, अभी दिवाली हे गा, 2-3 दिन हे, दिवाली में फोड़बो ना कस के फटाका, अभी इसने मिले बस बर आए रहेंव। तुम्हर मन के सब चालबाजी ल जानत हों रे मैं ह। अभी ये डंडा म लगाहूँ ना त पूरा बत्तीसी बाहर आ जाही तोर, दांत दिखात हे बस। दिवाली तिहार मनाबो कहत हे। ओकरे साफ सफाई काम ला छोड़ के आए हे ओदे लाल ह। उहिल तो ओकर दाई ह किहिस जा खोज के आबे गा ऐसे कहिके, तब एती उहिल खोजत आहूँ मैं ह। ते दे मीटिंग चलत तुम्हर मन के कर। हव गा बाबा, सही कहत हस, मैं तोर बात के बिल्कुल समर्थन करत हूँ। ये टूरा ह बिल्कुल अलालच हे। तहूँ कोई कमती नहीं हस, तोरे चाल ला सीखे हो ह। तोर बाबा ह तो मोरे वाट लगात रे। सही बात ला बोलत रे, गलत थोड़ी कहत हो। कइसे रे कामचोर अलाल हो, सोन पाए घर जाहू कि अलग से खातिरदारी करे बर पड़ही तुम्हर मन के? डोकरा, कुछ ज्यादा नहीं होत तोर, कब से बक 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 करके हमर दिमाग ला चाटत हस। छोटे रहने कर मतलब कुछ भी बोल के हमन ला धमकात रहिबे, हमन चुपचाप सुनत रहिबे। एक पाँव कब्र में डोकरा के, तिहाँ देख ले एकर अकल ला। अब एकर ले चुपचाप 9 2 11 हो जा, नहीं ते तोर 70 80 90 कर दूँ मैं। एकर ले तो भागव रे दादा, नहीं ते टूरा त मोर ऐसी तैसी कर दिही आज। ऐसे डोकरा दुम दबा के भागे तेला। सियान आदमी हरे कहिके छोड़ दे, नहीं तो उठा उठा के पटके रहते होंगे। अबे उंकर आँखी ल खोल के तो देख ले पहली। वो साला एक नंबर का डरपोक और फट्टू आदमी है। देखेस मोर बहादुरी ला, कैसे भगा हूँ डोकरा ला धमका के। ये साले टूरा ह त आज नहीं बाचे, साथ में मोरो वाट लगाही है। उठ ना रे, आँखी ल तो खोल के देख। एला तो मैं अभी अच्छा से नाश्ता पानी दे के भगा दे रहूँ रे, वो कैसे आ गे है? ओला नाश्ता पानी ते सपना में दे रहेस, और सच्चाई तो आँखी के सामने में है। वाह रे साले दुष्ट लइका हो, सियान आदमी ल मारे पीटे के प्लान बनात हो रे। अउ तेहा रे अलाल, आज घर में आ तेहा, तोर मजा ल तो तोर दाई ह बताही। तहूँ गा बाबा, कैसे अलकरहा बात करथस, हमन का प्लान बनाबो जी तोला मारे पीटे बर? सब तोरे संगत के असर हरे रे। वो अलाल ह का का बफरत रहिस, अभी नहीं सुने हस का? अब घर जाहू कि तुम्हर मन के वो मीटिंग बाचे हे घर? चलो सोझबाय जाओ अपन अपन घर। जाथों मैं घर, अउ दोबारा बुलाए बर आए बर मत पड़े मोला। तोर बाबा तो बहुत खतरनाक हे यार। ते साला कइसे मोही ल फंसवात रहेस रे? इही बुलाए रहिस हे, फटाका फोड़बो अइसे कहिके बोल के। ते अपन मर्जी से नइ आ रहेस, मैं बुलाए रहेंव तभे आ रहे ते। हो गे ना बे, बस अब बंद कर अपन बकवास ले साले। इतना देर ले सुनेन ओ का कम रहिस का, बहुत तमाशा करत हस ते। मोर पास ना तोर बर एक ठो चीज हे। भाई अबे रहन दे, कुछ रहे मोला नइ देखना हे। ए ले देख। अरे, अतना बड़ बम? ते त माँ गारी दिही त नइ लाहूँ कहत रहेस, कइसे ला डरेस? एला मैं पहले से छुपा के रख ले रहेंव ना, अउ लात रहेंव तेकर बर गाली दिस, एला नइ जानत हे, लाहूँ तेला। ले फोड़ लेथन तहन अपन अपन घर जाबो, ठीक हे? हाँ ठीक हे, लेकिन मैं फोड़हूँ एला। हाँ ठीक हे। ले जला अब। ले चल ठीक हे भाई, अब चलबो अपन अपन घर। हाँ भाई ठीक हे, अब जाबो घर। संगवारी हो, हमर दोनों झन के तरफ से आप सभी ला हैप्पी दिवाली।